हामी, आकर गले लगाऊंगा। तेरे यार भोले वाले, गलियों में मेरी आजा, ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा, ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा, ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। दीन दुखियों और बेसहारों की मदद करना, एह् सब तों बड्डी पूजा भगवान, सब तों बड्डी पूजा। भगवान कृष्ण दे इक मित्र सुदामा होए। दिक्खो, कृष्ण द्वारकाधीश ऐ, सुन्ने दी द्वारका दे विच रौंह्दा। ते मित्र जिदी झुंपड़ी दे उप्पर कक्ख भी है नहीं, बिरले बिरले कक्ख। मित्र भगवान ऐ ते कोई फौड़ नहीं ऐ, साढ़े आंगर लेखा फौड़ नहीं मारनी। साढ़ी थोड़ी जेही कुसै कन्नै वाकफी होई जाए, इ'यां फौड़ां मारने आं अस। एह् जेह्ड़ा फौड़ मारना भी पाप ऐ। कलयुग च सुआ फौड़ें दे होर है भी कक्ख। मित्र द्वारकाधीश ऐ, परमात्मा ऐ, ते धोती फट्टी दी, एड्डे एड्डे लंगार होए दे, धोती च एड्डे एड्डे सुराख होए दे न, जित्थूं धोती फटदी ऐ, बेचारा गंढ मारी ओड़दा ऐ, सीने वास्ते सूई धागा नहीं ऐ। इन्नी गरीबी ऐ घर। मित्र कौन ऐ? कृष्ण। केई केई दिन घर चुल्ल नहीं बलदी, भुक्खे सेई जंदे न बच्चे, पर कोई गिला नहीं भगवान कन्नै, कोई शिकवा नहीं भगवान कन्नै। 3 दिन होई गेआ हा सुदामा दे बच्चे भुक्खे लुड़सदे। मां दे अग्गे बेहियै रोआ दे ते सुदामा पूजा रूम विच बेहियै ते माला फेरा दा। कृष्ण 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 जपा। 3 दिन होई गे चुल्ल बले दे। बच्चे भुक्खे न, मां कोलू रुट्टी मंगा दे न, ते मां केह् आखा दी, "बच्चू, जिसलै थुआड़े पिता दी माला पूरी होई जंदी ऐ, फिर मैं उ'नेंगी आखनी ऐ कि कुतै दो लप्प आटा मंगी आन।" बच्चे भुक्खे न। दिक्खो, सबर किन्ना ऐ। सबर आह्ले बंदे गी भगवान मिलदे न महाराज। जिदे जीवन च सबर नहीं, उसी कदे परमात्मा नहीं मिलदे। थोड़ा जेहा सबर सिक्खो महाराज। बच्चे जिसले बार-बार रोआ दे हे ते मां कोलू दिक्खन नहीं होआ दे, सुदामा दी पत्नी कोलू। सुदामा दी पत्नी रोंदी-रोंदी उस जगह आई जित्थे सुदामा बेहियै भजन करा दा। पर बोला दी नहीं है कि मेरा पति भजन करा दा। माला पूरी होंदी है ते फिर बोलनी है। पिच्छे रोने दी आवाज आ। जिसलै सुदामा दी माला पूरी होई ते पिच्छे कुसै रोने दी आवाज आई। जिसलै सुदामा ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते पत्नी रोआ दी, जनानी रोआ दी। सुदामा ने अपनी पत्नी गी आखेआ, "सुशीला, तू रोआ दी, इस करियै रोआ दी कि अस गरीब आं?" आखन लगी, "महाराज, मैं इस करियै नहीं रोआ दी, मैं इस करियै रोआ दी आं कि 3 दिन होआ चुल्ल बले दे घर, बच्चे भुक्खे न, मेरे कोल रुट्टी मंगा दे न, मैं कुत्थों खलां?" "महाराज जी, जाओ कुसै दे घरा कोई दो मुट्ठ आटा जां चौल मंगी आह्नो कि मैं बच्चें गी कुछ खलां। ऐसा नहीं होवे कि साढ़े बच्चे भुक्खे मरी जान। जे साढ़े बच्चे भुक्खे मरी गे ते थुआड़े बंसी आह्ले गी कलंक लग्गी जाना, थुआड़े भगवान गी कलंक लग्गी जाना। लोकें आखना, बड़ा कृष्ण कृष्ण जपदे हे, अज्ज कृष्ण दे सुदामा दे बच्चे गी रुट्टी नहीं देई सकेआ। जाओ महाराज, मंगी आह्नो दो लप्प आटा।" जिसलै सुदामा दी पत्नी ने एह् गल्ल सुदामा गी आखी कि जाओ मंगी आह्नो, ते सुदामा दी अक्खें च छम छम अत्थरू बगे, रोया, बड़ा रोया। केह् आखा दा, भगवान, अज्ज तू मंगन भेजा ना, मंगना बड़ा औखा महाराज जी। मंगन मरन समान है, मत कोई मांगियो भीख। मांगन से मरन भला, जे सतगुरु की सीख। जिसलै पत्नी ने आखेआ, जाओ दो लप आटा मंगी आह्नो, बच्चे भुक्खे न, ते सुदामा अपनी पत्नी गी आखा दा, सुशीला, तू मिगी मंगन भेजा दी? आखा दी, महाराज, केह्ड़ी पत्नी ऐ जेह्ड़ी अपने पति गी मंगन भेजग? कोई पत्नी है दुनिया च जेह्ड़ी आखग, मेरा घर आह्ला घर घर मंगे? पर महाराज, में मजबूर आं, जे तुस मंगन निं गे ते मेरे बच्चे मरी जाने भुक्खे। नेईं ते कोई जनानी निं चांह्दी कि मेरा घर आह्ला मंगे। खरे सुदामा दी पत्नी अज्ज किन्नी मजबूर होई चुकी दी ऐ, जेह्ड़ी अपने पति गी मंगन भेजा दी ऐ। महाराज जी, हालात ने बंदे गी पता ऐ कुत्थै खलारी ओड़ना, कदें भी अभिमान नहीं करना। समां बड़ा बलवान ऐ, समें ने पता नहीं बंदे गी कुत्थै मोड़ कराई ओड़ना, कदें भी अभिमान नहीं करेओ। परमात्मा अग्गें एह् गल्ल आखनी, भगवान असेंगी खट्टियै रक्खे, जि'यां तू द्रौपदी गी खट्टेआ हा, सानू भी खट्टियै रक्खेआं दुनिया च, कुतै नंगे नहीं होई जाचै। आखदे उस समें सुदामा सोटी लैंदा ऐ, अक्खें चों अत्थरू न, धोती उप्पर एड्डे एड्डे लंगार होए दे न, फट्टी दी धोती ऐ, गंढां मारी दियां, सोटी दा सहारा लेइयै बच्चें दी खातर अज्ज मंगन चलेआ सुदामा। अक्खियें चों अत्थरू बगा दे न, कृष्ण गी आखा दा, कृष्ण, अज्ज तू मंगन भेजा मिगी, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ मड़ा, ते मैं अज्ज अपने बच्चे गी रुट्टी भी नहीं खलाई सकदा। जिसलै गेआ ते पैह्ले दरवाजे उप्पर जाइयै खड़ोई गेआ, भिक्षाम देहि, दरवाजा गै नहीं खोलेआ लोकें। जिसलै माड़े दिन होन ना, ते कोई भी मदद नहीं करदा। उत्थूं दा दूए दरवाजे पर जंदा, भिक्षाम देहि। उस दरवाजे दे अंदर आवाज आंदी है, बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला करना, कि बंसी आह्ला तेरे बच्चे गी रुट्टी नहीं देई सकदा? बेचारा उत्थूं दा चुप करियै ते त्रिये दरवाजे अग्गें जाई खड़ोंदा। उत्थूं भी इ'यै आवाज आंदी है, कुत्थै गेआ तेरा कृष्ण, जिदी तू माला फेरना होन्ना? जिसलै द'ऊं घरें दा एह् आवाज आई, ते सुदामा केह् आखा दा?